कीदो राम रायो, तारे सोबती मलार यादी माया। ओ गुरु रो काम कीदो राम रायो, तारे सोबती माया दे माया। समाधेम काम कीदो राम रायो, ओरे सोबती माया दी माया। हो, भायारो काम कीदो राम राया। हा, ओरे। ओर सोबतेम लारती चादी माया। वा। करण। हा। आसो अवतारी आयो समाधेमा। याडी पुतळा रवो रे उदरे माय। बोल, बोल। रेगी, रेगी, रेगी प्रभु अंबर कायो। ओरे सोबती माया दे माया। ओ भायारो काम कीदो। अरे शंकर। ओरे सोबती माया दी माया। हो, जन मंत्री आवच, जन पंतप्रधान आवच, जन मोठे लोक आवच। हा। जन तमार कन आत इलासराव आतो तो हेलिकॉप्टरेम। हा महाराज। मुंबईती हेलिकॉप्टरेम आव रावसाहेब महाराज। हा। पण आपणो बापू, हा। आपणो बापू, हा। गत तांडेम रस्ता छ रे। हाव रे। कुणसे तांडेम रस्ता छ आये सारू। दर्या खोऱ्याम। जीप गाडी लेन फरो देशे माय। आई मायारो मंदिर बांधे नाय। बोल, बोल। रेगी, रेगी, रेगी गुरु अंबर काय। ओरे सोबती माया दे माया। ये देवळेरो काम करगो रामा। रायो, ओरे सोबती माया दे माया। ए जीप गाडी लेन फरो देशे माय। आई भायारो मंदिर बांधे नाय। करगो, करगो, करगो लार अंबर कायो। ओरे सोबती माया दे माया। ए बापूरो काम कीदो रामा। ओरे सोबती माया दे माया। हो, जीप गाडी लेन जाता डुंगर खोळार माई पांदीर माई गाडी जायनी। हा। ओ ठिकाणेर ऊपर बापू गाडी लेतानी। हा। आज ये तांडेम सुद्धा आई भायारो मंदिर। हा। ई मोटो उपकार, मोटो कृपा है तो वो बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, रामराव महाराजेर। करण जगद्गुरु सेवा भाया स्वर्गेन जायेर वणा। हा। ओर भाईन कियो रे अर्जुन महाराज। हा, काई के लागो? जगद्गुरु सेवा भाया स्वर्गेन जाये टाइमेन आवडी लडी करा। गोविंद बापू थांबो। हा। एकच मिनिट थांबो। हा, द्विचरणेरो भजन लेतानी बापूरो एक, आता हम भी बंद कर द्यायचा, हमने भी जायेर छ। हा पाप दुरे येळा खोटी छा। ए हा। येळा खोटी छा, खोटी छा, खोटी छा राय। बोल, बोल। अवतारी रे येळा खोटी छा। खोटी छा रे। येळा बाळा रे येळा खोटी छा, खोटी छा रे। ए याडी स्वर्गेन ले जारी, मानो वात बापू मारी। ए बोल बोल। लिंबेर पालेम मारी कुडी जतन करो हारी। ए बोल रे बोल बोल बोल। देवी रया ताणी डोली कन उभी री, येळा खोटी आय। वाळो रे, येळा खोटी छा, खोटी छा, खोटी छा। हो, याडी स्वर्गेन ले जारी, मानो वात बापू मारी। वा भाई वा। लिंबेर पालेम मारी कुडी जतन करो हारी। हा, हा। ई सेवा भाया के लागो छ। हा। जना याडी स्वर्गेन लेगी जन काई हेगो, ध्यान करन सांभळजो। हा वा। हापा मारो तुकारी मंडळी भाया सारू रोरी। ए बोल बोल। याडी स्वर्गेन ले जारी, ब्रह्मा देवेन केरी। ए वा रे वा। सेवा सरीको जोडा यात धुंड रे हरी, येळा खोटी आय। मारो भियो रे, येळा खोटी छा, खोटी छा, खोटी छा रे। धुनी वाळा रे, येळा खोटी छा, येळा खोटी छा रे। ए बापा मारो तुकारी, मंडळी भाया सारू रोरी। ए वा भाई वा, भाई वा। याडी स्वर्गेन ले जारी, ब्रह्मदेवेन केरी। ए हा हा। सेवा सरीको जोडा स्वर्गेम धुंडरारी। वेळा कोनी मानो भिया रे, वेळा कोनी जागो रे, जागो रे जा रे। बापा मारो तुकारी, मंडळी भाया सारू रोरी। ए बोल। याडी स्वर्गेन ले जारी, ब्रह्मदेवेन केरी। हा, हा। छोरी छोरारो नाम पूछेन बामणे कन जावा चान रावसाहेब महाराज। हा। जो याडी ब्रह्मदेवेन केलाग। हा। ये जगेर माई हेट परतोई परवोन जोड छेनी। चाल। स्वर्गेर माई तरी देख। हा। ब्रह्मदेव स्वतः उठो, खाता खोलन दिटो। ए बोल बोल। येन जल्दी ले जो होटो, मत लगा हार की बाटो। ए हा, हा। 33 कोटेम एक हमारो सेवा भाया मोटो। वेळा कोनी मानो भिया रे, वेळा कोनी जागो रे, जागो रे जा रे। आजो आजो रे, वेळा कोनी जागो रे, वेळा कोनी जा रे। छोरी वाळो न छोरा वाळो बामणे कन जावच। हा। फक्त जमजाणू हुंडा लिए देरो आपणे हातेम छ। हाव। करन देवी ले जान ब्रह्मदेवेन की। हा। आता स्वर्गेर माई, हा, देवे घरेरी परी देख। हाव। ये बापून हळद लगायेर छ। हा। ये बापून आता स्वर्गेर माई जना बामण पंचांग लेन देखच नी। हाव। जो ब्रह्मदेव काई किदो? काई किदो? ब्रह्मदेव स्वतः उठो, खाता खोलन दिटो। ए बोल बोल। येन जल्दी ले जो होटो, मत लगा हार की बाटो। ए बोल रे बोल। एकलो हमारो सेवा भाया सेमा छ मोटो। वेळा कोनी मानो भिया रे, वेळा कोनी जागो रे, जागो रे जा रे। आवजो, आवजो रे, वेळा कोनी जा, वेळा कोनी जा रे। आओ, छोरी छोरा वाळ, हा, बामणे कन जमगो की लिए देर आपणे कन छ रे अर्जुन महाराज। हा महाराज। जन ब्रह्मदेव स्वतः उठो, खाता खोलन दिटो। ए वा भाई वा। येन जल्दी ले जो होटो, मत लगा याडी बाटो। हा, हा। 33 कोटेम एकलो हमारो सेवा भाया मोटो, वेळा कोनी हो। करन? हा। ब्रह्मदेव हानू केते बरोबर, छोरी छोरार नाम जमरो कोनी तो पामण नाराज हे जावच। हा। स्वयंपाक करो कुरा घरन खायेन आयेनी। हा। का? नामेम जमो कोनी, लिए देर हम जमाळ हेते। हाव। करन पै पामण नाराज होच नी बामणे कन जमो तो मामा। हाव। करन काई हो? याडी रिसेम आव, हासन सेवा ना कराय। ए वा रे। आत काकी दादी मारा फुफीन बोलानी आव कराय। ए बोल बोल। जेरे पाछ होटो जायेरी तयारी कराय। वेळा कोनी। वेळा कोनी जागो रे, जागो रे जा रे। ध्यान करो रे, वेळा कोनी जागो, वेळा कोनी जा रे। हा, एकांदी याडीरो बेटा लाडक्या रच। हा। खेतेम गी गामेन गी तो लार उठन धास लच। हा महाराज। जो जगतगुरु सेवा भाया दिमाय शक्ती लार धासे लागो। हा। याडीन रिसेम आई। हा। ए बेटा, हा, मार ये स्वर्गेर माई काकी दादी फुफी छ। मार भेन छ। उनेन बोलन आऊचू। पल घडीमा। जेरे पछ तोन घरन ले जाऊचू बेटा, तू आत थांब करन। देवी केरी छ। बापून स्वर्गेन छोडी आई, धर्मणीन चाडी लगाई। ए बोल बोल। काई बेटी दियेनी, छोरा मरगो अवतारी। ए हा, हा। छाती माथो कुटन याडी रोवती आई, वेळा कोनी। आरो भाई रे, वेळा कोनी जागो रे, जागो रे जा रे। ध्यान करा रे, वेळा कोनी जागो रे, जागो रे जा रे। ए। छोडी आई। हा। धर्मणीन साडी लगाई। हा। काई बेटीची एंडी 9 महिना 9 दन तार पेटे मा असो बेटा। हा। अवतारी जन्मो जन्माय मरगो, तू काई बेटीची? करण 3 दन वेगे कलागो। धर्मणी याडी। हा। अर्जुन महाराज। हा। आवडा वतेती याडीन केतो हात मत लगाडो, हप्पा बदून याडीन खबर मत को। हा। याडीन हात मत लगाडे तो। हा, भजन। म होटो आऊं छु रे। 3 दने मा। करण याडी। हा। कुकर याडीन सासो रे बेटा। ए, हा। धावले म रूं छु। हा, हा, हा। तारी याडीन। बोल। कुकर भूल चाले गो रे बेटा, करुणा करू छु। आहा। रोवती तारे साम आई रा, कुकर मन छोड गो रे बेटा, धावले म रूं। तारी याडीन। कर दो रे मन मारो। हो, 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 हो। हेगो तमारो काम। करण जगतगुरु सेवा भाया, धर्मणी याडी कुकर तारे लडान छोडो रे। 9 महिना 9 दन पेटेम घाली रे लडका, कुकर याडीन छोडो। हा। नौ नाडीरो दूध पीदो रे बेटा, कुकर याडीन भूलो। हा। करण जगतगुरु सेवा भाया, हा। तमारो हमारो भगवान छ। वा, वा। तमारो हमारो देव छ। हा। करण अब चिनेक मनक्या रेगेच। हवा। अब आंबा तौर लागरेच, तौर काई काई आंबा प। हा। रावसाहेब महाराज। अब तौरेती झाड नवरेच। तौरेती। हा। पण वशी आंबा लागच काई? हा, हा। जना परबाती आये ते आपण आता समीसान भजन चालू होतो ना, हाई आंबार झाड तौरेती नवरोत। लटक रे ते हानू झाड। ध्यान करजो या। माणिक महाराज हानू केतो करन। वाळेम काई, कावदनेम काई, तौरेम काई, गळणी शेजारेच। असे असे लागरेच अब एक एक रेगे जको। हा। पहाड। अर्जुन महाराज, हा। रावसाहेब महाराज, हा। से गळगे काई, तौरेम गळगे, गटली आरांगाडी गळगे, अब रेगे जकोण ये सेंद्रिय आंबाच छे। एक तो पडेनच करो। ये रेगे जकोण पूरे मनपेम बेटी हमारी याडी भेने। ये बेटे जकोण बापू, ये भाग्यवान छे नी रे। हाव रे। ये झाडे कावदने माईती रेगे जकोण अतरा रेगेच। हा। कारण हमार बोलतो बोलतो शब्द रा शब्द हे गेणो। हमार सेवालाल महाराज यूट्यूब, सेवालाल दर्शन YouTube TV, Banjara TV, ये भाऊ हमनेन खरो काना कोपरान 64 मारीस जू मारीस। कारण सेवा भायार तार पाठीशी आशीर्वाद रेणो, तार आशीर्वादेती कुणशे महाराजन कुणशे कोनाम फेकायर छे तार हातेर माई छ। कारण जराक थांबो, आरती करनाका, बेटे बेटे चिनेक टाळी वजाव, 2 मिनिटेर माई आरती करनाका, आवडा कार्यक्रम ह्यो। जकोण अगदी बापूर नामेती, सेहेन याडियो तम बी चिनेके सारू मत जाओ। आंबा वतारे जन सेहेन हाई जाओ, माई मत पडो, या टिचा गो आंबा तो कामेन आयनी। कारण सेहेन अंजेर हात दुखरे जकोण टाळी मत वजाव। हात दुखरे जकोण मत वजाव। बापूर नामेती फुकटेरो छी। आणि एन काई लागो छ? हा। एन पिसा छेनी, घर बांधेन सिमेंट, ईट, वाळू, अमुक से लागो। हा, एन काई लागो छ? ई फुकटेरो छ। हा। फुकटेरो दे जार नामेर टाळी वजाव। हमार नामेर मत वजाव। बापू चलेगो जेन आज 13 दन हेगे, 14वां दन लागे लागो या, सेहेन टाळी वजाव। जगतगुरु सेवा भाया, रामजी नाईकेरो पोतो भीमारो बेटा, याडी धर्मणीर पेट जन्मे नातानी तमार हमारेम देव हेवाळो, ओर नामेर टाळी वजाव। जगतगुरु सेवालाल महाराज की, शास्त्री साहेबराव महाराज की। जय देवा, जय देवा, जय सेवा भाया, आरती ओवाळू गुरु राम राया। जय देवा, जय देवा, जय। टाळे, टाळे। जय देवा, जय देवा, जय। जय देवा, जय देवा, जय सेवा भाया, ओ रे सेवा भाया, आरती ओवाळू गुरु राम राया। जय देवा, जय देवा, जय। नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, माझा नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की जय।